Waheguru Waheguru Waheguru. Sri Waheguru. ਸ਼ਲੋਕ ਮਹਿਲਾ ਦੂਜਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਜਿਤ ਸੇਵੀਏ ਸੁਖ ਪਾਈਏ, ਜਿਤ ਸੇਵੀਏ ਸੁਖ ਪਾਈਏ, ਸੋ ਸਾਹਿਬ ਸਦਾ ਸਮਾਲੀਏ। ਜਿਤ ਕੀਤਾ ਪਾਈਏ ਆਪਣਾ ਸਾ, ਘਾਲ ਗੁਰਿਓ ਕਿਉ ਗਾਲੀਏ। ਮੰਦਾ ਮੋਲ ਨ ਕੀਚਈ, ਦੇ ਲੰਬੀ ਨਦਰ ਨਿਆਲੀਏ। ਜਿਉ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਨਾਰੀਏ, ਤੇ ਵੋਹੇ ਪਾਸਾ ਡਾਲੀਏ। ਕਿਛ ਲਾਏ ਉਪਰ ਘਾਲੀਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਪ੍ਰੇਮ ਸੰਜ ਪੂਜੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਹੇ ਬੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਦੇਵ ਸਾਹਿਬ। ਜਿਤ ਸੇਵੀਏ ਸੁਖ ਪਾਈਏ, ਸੋ ਸਾਹਿਬ ਸਦਾ ਸੰਭਾਲੀਏ। जंहिं महिल असांखे इन ॻाल्हि जो महत्व सम्झ में अची वञे या इन ॻाल्हि जी पाण खे सम्झ अची वञे, अहसासु थिए की मूंखे कहिड़े दर तां सुख जी प्राप्ति थी आहे। जित सेवीए सुख पाइए, सो साहिब सदा संभालिए। जितां मूंखे सफलता मिली आहे, जिते क़दम रखण शर्त दातार मुंहिंजी ॿुधी आहे। जित सेवीए सुख पाइए, सो साहिब सदा संभालिए। हुन दर खां कॾहिं बि परे न थियो, कॾहिं बि हुन दर खां विछोड़ो न थियो। साहिब सदा संभालिए। जीअं माता पिता ॿालक जी संभाल लहंदा आहिनि, ठीकु हुन आधार ते गुरू महाराज बि असांखे हर रोज़ यादि कंदा आहिनि। पंहिंजे ॿारनि खे हर रोज़ ॾिसणु चाहींदा आहिनि, हर रोज़ हुन चेहरे ते मुस्कुराहट जी उहा झलक ॾिसणु चाहींदा आहिनि। गुरू कॾहिं बि पंहिंजे शेवक जे चेहरे ते दुख ॾिसणु पसंदि न कंदा। त गुरू महाराज असांखे पहिरीं लाइन में सुहिणो ज्ञान बख़्शिश कयो की जित सेवीए सुख पाइए। अगरि असांखे हुन दर तां सभु कुझु मिलियो आहे ऐं अञा बि मिलंदो, त हर रोज़ हुन दर खे संभालजे, साहिब खे संभालजे। जित कीता पाइए आपणा सा, ॻाल्हि बुरे क्यों ॻाल्हि। कोशिशि इहा कजे की कंहिंजे साम्हूं पाण बुरा न थियूं। गुरू महाराज जो वचन साहिबु आहे, बुरे क्यों ॻाल्हि, छो कंहिंजे साम्हूं तूं बुरो थो बणिजी पियो। जित कीता पाइए आपणा, गुरू महाराज चवनि था तुंहिंजो करम सुठो आहे, तुंहिंजा क़दम सुठा आहिनि, तुंहिंजी महिनत सुठी आहे, त थोरे से किरत जे करे कंहिंजे साम्हूं बुरो न बण। मंदा मूल न की चई, कंहिंजे साम्हूं मंदो न थी, बुरो न थी। अहिड़ो किरत कर, अहिड़ो करम कर जो तुंहिंजे वञण खां पोइ बि तोखे यादि कनि, हर कार में तोखे यादि कनि। गुरू महाराज चवंदा ते लंबी नज़र निहाले। गुरू महाराज तुंहिंजे लाइ वॾी सोच रखी वेठा आहिनि की अंतिम सांस ताणी मां पंहिंजे शेवकनि खे, पंहिंजे ॿारनि खे दुख अचणु न ॾियां। गुरू प्यारी साध संगत जी, अॼु गुरू महाराज धन गुरू अंगद देव महाराज वचन साहिबु बख़्शिश कयो की गुरू ग्रंथ साहिबु असांजा माता पिता प्रतिपालक बणिजी करे असांखे हर रोज़ पंहिंजी दया सां रहमत सां पात्र बणाइनि था। सो असांजो बि कमु आहे हर रोज़ गुरू जी दर पकड़े करे गुरू महाराज जी दर ते नतमस्तक थी अरदास बि कजे ऐं शुक्रानो बि कजे। بول گرو نانڪ ديو ڪي.